सुहाथे। अई तुमन हरे? नहीं, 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 हमन नो हन, भूत हरे हमर। दूसरा हरे कहाथे। त हमी मन तो होगा, देखत नहीं हे, दू झन आन काबर आन ते पूछे घलोक नहीं आते, बता। अरे, मैं तो तोर दादा ल बुलाए रहेंव, त ते कैसे आ गे? अच्छा, मतलब दादा आही तभे ते साग भाजी ल देबे? वाह, त दादा आही त तोर दादा ल बुलाए रहेंव, त तोर दादा ल नहीं दूं रे। अब मैं आ गेंव त तोर काम बिगड़ गे? काय काम बिगड़ गे रे? कैसे कैसे गोठियाथस? बने सोच तो गोठियात हों, साग सब्जी ले बर आए हों। ते कैसे देखथस रे गोटर गोटर अलकर हा? कैसे देखथे कथे? आँखी में तो देखत हों। सोझे सोझे जवाब हे का कर तो। सोझ सोझ नहीं देवों, उल्टा उल्टा देथों। ये बिलवा कैसे मिटुर मिटुर करत हे? एला कुछ मत बोल, मोर संगवारी हे। हाँ। हाँ? वो पीछू डहार धर ले ना रे। हाँ, त एक चीज बता मोला, अति बेर हो गे लफार लफार मारत हस, चाय पानी बर नहीं पूछते हो हमन लोग? देखा त चाय पीहूच रे। चाय पीबो, चाय पीबो, चाय पीबो। त लाली चाय पीहू, दूध के चाय पीहू रे? हमन ना दूध के चाय पीथन, अच्छा लगथे। गुदगुद गुदगुद। दूध हा उरक गे रे। दूध उरक गे? त दूध के खोइला नहीं हे वो? आई, दूध के खोइला? मैं हा कांदा खोइला सुने हंव, भांटा खोइला सुने हंव, अमारी भाजी खोइला सुने हंव। त ते हा दूध के खोइला नहीं सुने हस? हम दूध के खोइला जनम नहीं जानन दादा। ओ रे, हमर दाई हे ना, हाँ। दूध के खोइला के चाय बनाए। चाय बनाए? हाँ। त वो कैसन रहिथे रे? दूध के चाय कैसे दिखथे? पड़ी पड़ी दिखथे। पड़ी पड़ी दिखथे? हाँ। हम तो आज तक नहीं पिए, त पिए रे बिलवा। दूध पाउडर लगती थी। अरे, जौहर भई गे, ते दूध के खोइला नहीं जानस वो? नहीं जानन ना हम। अरे, दूध के खोइला मतलब दूध पाउडर। अच्छा, वो नवा जमाना कभी बनथे तैसन लगे। हाँ, दूध पाउडर ला दूध के खोइला कथे वो। अच्छा, उला कैसे रे? हाँ, हाँ, हाँ। जान त। त जान ना रे। त जान। त नहीं जाहूं रे। त पक्का जान ना। देखा था, पक्का जान कथे। त मैं बिहाने नहीं आहूं रे, तोर दादा ल बता देबे। नहीं, ठीक है, त पक्का बताबे। अरे जान तो रो। चल धर साइकिल ते। ए रे बिलवा, ज्यादा मटमिट मटमिट मत करे कर। कर तो मुंह जब खन्नी भाई, पकड़े खसला। खटिया जो रंग देतिस, ओकर हाथ गोड़ ला लोकुआ मार देतिस। आई, अब हमरे घर दुआरी मिलिस या शहर भर में, देश भर में, गांव भर में स्वच्छता अभियान चलावत हन किथे। अउ देख ले, वो रोगहा कुकुर ह हमरे दुआरी में सिधई कीड़ा पड़ गे एकर मन के चाल म। गाय गरू पोसे बर जांगर ह नहीं चलत हे। अब कुकुर ला देखबे त घर में बैठ के पोसत हे दई। हाँ, ये ह महाप्रसाद घर के कुकुर ए, मैं पक्का जानत हंव। अब मैं तो ये दरी आवन दे सोझ नहीं बतांव, वो कहाँ के नहीं कुकुर पोसे हे, छी दई। आई महाप्रसाद, ए महाप्रसाद। आई, आई, जोहार ले महाप्रसाद। जोहार ले, पाँव परत हंव, पाँव परत हंव महाप्रसाद। आई राम राम के बेरा कोन ला बिहाने बिहाने बखानत हस दई? हमर घर के कुकुर ला त हमन घरेच में करत हन या। हव, बने तो कहत हस। फेर कइसे आए रहेस? देख महाप्रसाद, हाँ। हमन जब ला ससुराल आए हन ना, त दूनों झन एके घर बरोबर हवन। हाँ, वो गलत मैं जानत हंव महाप्रसाद। फेर कइसे आए रहेस? रेंगत तो आए रहे हंव। ओला तो महूं जानत हंव। फेर कइसे आए रहेस? टेम ह आ गे हे महाप्रसाद। अई, काखर टेम ह आ गे हे? 108 ला नहीं बला लेतेस? मैं मितानिन का या? जचकी वाचकी होए बर जाहूं। त सरपंचिन तो रहेस त सबो ला जानत हस या? हत रे लबरी, मैं चुनई के बात ला कहिथंव, त तैं अंते तंते गोठियाथस। वइसे नहीं कहस महाप्रसाद। अई, चुनाव के टेम आ गे कहत हंव महाप्रसाद। अइसे नहीं कहा, दार ला फिजो डरेंव का? का या? हाँ। अई, ले न बता न या। तोला मोला मिल के लड़ना हे। मैं जब ले एक लोटा जल संग संघरे हंव न या, मोला लड़ई नइ उसरे या। त निच्चट भौंकी हस या। तोला मोर संग रेंगना हे। बस, ए साल मोला सरपंच बनाना हे, मतलब बनाना हे। मैं जावत हंव, तैं काली गुड़ी चौरा में आइच जबे, ठीक हे? गिलास छाप। बेटी फुग्गा। हाँ दाई। तोर घर म का सिखाए रहे हंव? हाँ दाई। हाँ, अच्छा भाषण देबे बेटी, लिख के लानेस नहीं? हाँ, लाहूँ ना दाई। हाँ, अच्छा बोल। हाँ दाई। तोर दिमाग हे बेटी, लिखे का जरूरत हे वो, मोर बुद्धिमान बेटी हस वो। ते कने चुप तो रहा दाई, मैं अभी तो देखा तो रहा। हाँ। अरे मैं स्कूल में प्रथम आ रही हूँ ना। हाँ। वो इसने अभी चुनाव में नहीं, सरपंच में ना, ते ह प्रथम आबे दाई, हाँ, ते ह। बिल्कुल, बिल्कुल बेटी, बिल्कुल। चुप्पे तो रहा। हाँ, ले। मैं अभी बोलत हूँ ना। हाँ, अभी बोल बेटी, ले। मोर नाम हे फुग्गा। हाँ। अभी देखत हस सबला कैसे फुलोवत हूँ तोला। फुलो बेटी। मोर दाई हा 5 साल ले सरपंची करिस, गांव के विकास करिस, गड्ढा रिहिस हे तेल डिपरा करिस, डिपरा रिहिस तेला खोचका करिस। मोर दाई ह एला गिलास छाप में वोट दे के भारे मतों से बटन दबा के जिताना हे आप मन ला। गिलास छाप में वोट ला देना हे। अतना, अउ मोर दाई ह गिलास में खड़े हवे, सबो झन मन ह नहीं गिलास में वोट ला दुहू। गिलास में नहीं खड़े रे, गिलास छाप में खड़े हंव। ते कले चुप रह न दाई, मैं प्रथमा हंव। अब कोनो हावो का? कोन ए? आवत हंव, रुके रह, ए चंदा मंगइया के मारे परेशान हो जात हंव मैं हा। ए, चंदा मंगइया कथे हमन ला। आवत हंव, रुके रह। अले झटकुन आ, झटकुन भाई। पानी ला। दाई। आय? पानी ला, हौला में लानो के लोटा में? आई लोटा में ला ना सगा मन बर वो। आई खुर्सी पीढ़ा ला ना वो, ए नोनी। दाई। हाँ? खुर्सी लानो के पीढ़ा ला? पीढ़ा म हमर मन के नी माड़े, खुर्सी लाव। ला, पानी ला। दे सगा मन, दे। इही नोनी हरे ये दे। इही नोनी? हाँ, हाँ। अच्छा हे, अच्छा हे। कइसे दूल्हा बरोबर आगे हो बाबू? का हे, अभी तेहा चाय बनाबे। खर्चा होही। बाद में फेर चाय बनाबे। खर्चा होही। फलदान करवाबे। खर्चा होही। शादी में खर्चा होही। होही। हैं? एकर सेती हमन डायरेक्ट। डायरेक्ट। हाँ। तुमन धन के लोभी हा, तुमन ला कोई जगह लड़की मिलबेच नहीं करे, कोई जगह नहीं मिले। जाओ तुमन। ते हमन ला सराप वराप मत देवो। काबर नहीं मिलही? अरे तुमन ह पटहू। मिलही। जा, नहीं मिलही। सोच में मिलही। जा, मोर दू झन टेढ़ा लड़की मिलही, लेकिन मिलही। दबा धार ले। चुप रह। चल, जाथन। जा, चल, चल। लड़की। चल, चल बेटी, चल घर अंदर। चल यार, दू ठो गली हा हो गे बहिनी। हाँ यार। अउ नहीं, जेन में नहीं, हाँ। दीदी घर घलो पड़थे बहिनी। हाँ। एक आध कप चाय घलो पी लेते। हाँ, ये मने कहा था। हाँ, थकासी घलो लागत हे अब्बड़। तो आवाज तो दे, कहे रहा हे ते। आई दीदी वो, ए ढेला दीदी, ए ढेला दीदी। कइसे आरो नहीं मिलत हे? बगरी डहन होही का? बगरी डहन होही तइसे लागथे। चल तो जाबो। चल। ए ढेला दीदी। कस रे, हैं? बेरा बखत देख के ककरो घर में निंगथे, कम से कम आवाज ला देते हो। ओ, देखत हस, देखत हस? का बताओं तुहर मन के? देखिया ढेला दीदी, हाँ। हमर ह नहीं, आवाज लगा हन यार, हाँ। ढेला दीदी, ढेला दीदी कहिके। हाँ। हमला का मता या, अइसने अंदर में तेहा भाटो सा। भाटो ला। थोड़किन लाज भी तुमन ला नहीं लगे? जइसना पाते अइसने चरर चरर गोठियाथो यार। का लाज या, का लाज बता तू। ये ढेला दीदी, तोला दिन लगिस ना रात नहीं देखे सिया। अरे, मैं का बताऊं? ये हनी नाम के फुग्गा छस। वो पारा भेजे रहे तुमन ला, हैं? तो वो ओती साफ सफाई करते नहीं। आई, हम दू दू ठो गली साफ करेन या। अब चल तो रस्ता में पड़थे, अइसे कहिके चल चाय पी लेथन कि का हन या? एक कनिक आराम करत रही हूँ यहाँ, तब तहूँ तुहूँ मन वो आई, सेंध पार दे। जानत हन या, भाटो संग एकदम मार वार कर, हाँ। देख ले, ज्यादा नहीं, तुमन बहुत चरर चरर नहीं, जइसने पाते तइसने गोठियात हो। एको कनी लाज भी तुमन ला नहीं लगे यार? तोला शरम आना चाहिए, तोला का शरम आही? का लाज? वो देखत हस नहीं, हैं? तुमन ला अतेक काम बूता धरा हो, करत हो, यहाँ पहिनत ओढ़त हो, बने बने, रकम रकम के। आई, हैं? गली खोर में बाहर, बाहर हन या, ता आई हमरा 10 झन देखइया या, ता कइसे हम वहाँ पहिन बोलबो नहीं या? तुमन ला किहो ना, एतिक बूता हो जाही, त वो पारा, वो ठेठवार पारा चल दूँ इसी के, ओती नहीं चल देते हो या? अब ये किहिस बहिनी, चल जा, एक कप दे दे, यहाँ चाय पी लेथन, अइसे कहिके। ले चल, अइसे कहिके। आरो लगान या, नहीं सुने सिया, तो हमन ह घुस गेन बहिनी अंदर डहन। त अइसने काकरो घर में अइसने निंग जाथे या? अब ले नहीं आ, कइसे करबे अब? भाटो ताय अब कइसे करबे? ले अब तुमन जाओ, वो पारा पूरा चिक्कन के साफ सफाई करके आओ, ठीक है? अब चलो जाओ। ले, हमन हा गली खोर ला साफ करत हन, हाँ। ते भीतरी भाटो सब साफ कर लेबे। जा रे, रुक, जा, जा, बहिनी। आई, दीदी, एक ठो बात कहूँ? का, बोल ना यार। सॉरी यार। अरे, रुक हो।